जय झूलेलाल दोस्तों। अॼु असां ठाहींदासीं सिंधियुनि जी ॾियारीअ जी स्पेशल भाॼी जंहिंखे चइबो आहे चिटी कोनी याने सप्तसंगी या जंहिंखे सप्त ऋषि भाॼी बि चइबो आहे, जेका ठाहींदा आहियूं असां स्पेशली ॾियारीअ ते। ॾाढी टेस्टी ठहंदी आहे। अचो त अॼु इहा ठाहियूं था पिया असां भाॼी। जय झूलेलाल दोस्तों, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का सिंधी ते। इहो उहो चैनल आहे जंहिं ते मां सिंधी रेसिपी, सिंधी कल्चर, सिंधी ट्रेडिशन, असांजा ॾिण वारनि ते थियण वारा खाधा सभु मां इन ते अपलोड कंदी आहियां, उहो बि सिंधी लैंग्वेज में, जीअं असांजी सिंधियत, असांजी सिंधी ॿोली अॻियां वधे और घर घर ताईं पहुचे। तो वीडियो ज़रूर ॾिसजो, पसंद अचेव तो लाइक शेयर और सब्सक्राइब ज़रूर कजो। पंहिंजे माइटनि और दोस्तनि ताईं ये वीडियो ज़रूर पहुचाइजो, जीअं कंहिंखे अगरि ज़रूरत हुजे तो उन ताईं इहो वीडियो पहुचे। सप्तसंगी भाॼी आहे यानी इन में सतनि भाॼियुनि जो इस्तेमालु थींदो। इन में मां खई आहे गजर, मेहो, इन खां पोइ मां खया आहिनि पीज़, बीन्स, पटाटो, कचालू ऐं गुल गोभी। गुल गोभीअ खे मां गरम पाणी में धोई वरितो आहे। हाणे खणंदासीं हिकु तई, उन में विझंदासीं थोरो सो तेल और हिननि भाॼियुनि खे सेकणो आहे। सिजाइणो न आहे असांखे, असां 40 खां 50% हिननि खे ख़ाली सेकींदासीं। अधु कचियूं भाॼियूं हुजनि जीअं, बाक़ी असां पोइ हिनखे रस में सिजाईंदासीं। थोरो सो तेल विझी सभु भाॼियूं विझंदासीं। पहिरियों गुल गोभी, गॾु मां विधी आहे बीन्स ऐं मेहो, थोरो सो मिक्स कंदासीं इन्हनि खे। मिक्स करे थोरो हिकु पासीरो करे छॾींदासीं जीअं हिननि भाॼियुनि खे तेल लॻी वञे। इहे हिकु पासीरियूं करे असां हिननि खां पोइ ॿियूं जेके भाॼियूं बचियूं उहे विझंदासीं। कचालुनि जूं मां लंबू लंबू फारियूं कयूं आहिनि। पटाटो ऐं गॾु विझंदासीं गजर। इन्हनि सभिनी भाॼियुनि खे चङी तरह मिक्स करणो आहे ऐं अधु कचो पको असां हिननि खे सिजाईंदासीं, चङी तरह घुमाईंदे। तव्हां भाॼियूं पंहिंजे हिसाब सां चेंज बि करे सघंदा आहियो। इन में वाङण, ग्वार, भिंडी इन्हनि जो बि इस्तेमालु करे सघंदा आहियूं असां। ॾिसो भाॼियूं लॻभॻि अधु कचियूं पकियूं सिजी वियूं आहिनि, त असां गैस बंदि करे छॾींदासीं और तईअ खे असां हिकु पासीरो रखी छॾींदासीं। हाणे खणंदासीं ॿी तई, इन में विझंदासीं थोरो सो तेल, 3 खां 4 चमचा तेल विझंदासीं। इन में विझंदासीं 4 सन्हा कटियल बसर। असांखे ग्रेवी ठाहिणी आहे त बसर खे पहिरियों कंदासीं गुलाबी, इन में असांखे विझणी आहे थूम, अदरक ऐं सावनि मिर्चनि जी पेस्ट। त असां 8 खां 10 कलियूं थूम खणंदासीं, अधु इंच अदरक खणंदासीं, 1-2 साओ मिर्च और हिनखे चङी तरह कुटे करे इन जी पेस्ट ठाहींदासीं या मिक्सी जार में हिनखे ग्राइंड कंदासीं। लॻभॻि इहा 2 चमचा आहे। इनखे विझंदासीं बसर में, चङी तरह घुमाईंदासीं। जीअं थूम सिजी वेंदी त इन सां गॾु असां विझंदासीं टमाटा। हिते मां 3 टमाटा खया आहिनि, उन्हनि खे चॉपर में चॉप कयो आहे। चङी तरह मिक्स कंदासीं। मिक्स करे इन खां पोइ इन में विझंदासीं असां सुका मसाला, लूणु, हैड, ॻाढ़ा मिर्च, हिते मां कश्मीरी ॻाढ़ा मिर्च विधा आहिनि,
दाणनि खां पोइ विझंदासीं असां हिन में घर जो गरम मसालो। इहो कीअं ठाहिजे इन जो बि मां वीडियो पहिरियों ई अपलोड करे चुकी आहियां। इन सां गॾु विझंदासीं थोरो सो किचन किंग मसालो। इहो ऑप्शनल आहे। एक्चुअल जेका रेसिपी आहे उन में सिर्फ़ु घर जो गरम मसालो पवंदो आहे, पर किचन किंग सां टेस्ट ॾाढी बढ़िया ईंदी आहे, इन करे मां इहो ऐड कयो आहे। चङी तरह मिक्स कंदासीं और बसर ऐं टमाटे खे थोरो सो चिथींदासीं। इन खां पोइ इनखे ढकणु लॻाए करे सिजाईंदासीं। 5-7 मिंट सिजाइण खां पोइ ॾिसो हिन मां तेल निकिरणु चालू थी वियो आहे। इनखे थोरो सो घुमाईंदासीं। इन खां पोइ जेके असां भाॼियूं सेके रखियूं हुयूंसीं उहे विझंदासीं हिन में। जीअं मां ॿुधायो त भाॼियूं तव्हां पंहिंजे पसंदि जी बि विझी सघंदा आहियो। कॾहिं हिन में विझंदासीं पीज़, मिक्स कंदासीं चङी तरह। इन खां पोइ हिन में विझणो आहे पाणी। अधु गिलास जे क़रीब हिन में पाणी विझणो आहे। चङी तरह मिक्स करे इनखे ढकणु लॻाए करे असां सिजाईंदासीं भाॼियुनि खे। ज़रूरत जे हिसाब सां वरी पोइ पाणी विझंदासीं। पंज 10 मिंट खां पोइ वरी इनखे घुमाईंदासीं असां और गॾु हिन में विझंदासीं साओ मसालो। ॾियारी आहे त हिन में कुझु ड्राई फ्रूट बि विझंदासीं जंहिंसां इहा भाॼी जेका आहे ॾाढी बढ़िया लॻे। त हिन में असां काजू विझंदासीं ऐं हिन सां गॾु हिन में विझंदासीं बादामियूं। बादामियूं जेके आहिनि 2 अधु टुकुर करे विझंदासीं जंहिंसां इहे ॾिसण में ॾाढियूं सुठियूं लॻंदियूं। मिक्स कंदासीं ऐं वरी हिनखे ढकणु लॻाए करे असां सिजाईंदासीं, छाकाणि भाॼियूं अञा कचियूं आहिनि। तव्हां चाहियो त हिनखे कुकर में बि ठाहे सघंदा आहियो। 1 खां 2 सीटियूं लॻाईंदासीं त हीअ भाॼी फटाफट तयारु थी वेंदी। ॾिसो असांजी भाॼी लॻभॻि तयारु आहे। इनखे थोरो सो मिक्स कंदासीं। रस जेका आहे असां पंहिंजे हिसाब सां ठाहे सघंदा आहियूं। असांखे चांवरनि लाइ खपे त पाणी थोरो हिन में वधीक विझणो आहे। इहा असांजी सप्तसंगी यानी सप्तऋषि भाॼी, जंहिंखे चिटीकुनी बि चइबो आहे, ॾियारी स्पेशल भाॼी तयारु आहे। त ज़रूरु ठाहिजो और मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांखे इहा भाॼी कीअं लॻी। और मुंहिंजे चैनल खे तव्हां अगरि सब्सक्राइब न कयो हुजे त ज़रूरु सब्सक्राइब कजो। इन ते मां केतिरा ई वीडियोज़ विधा आहिनि। ॾियारी कीअं कजे, पुटरो कीअं ठाहिजे, जेको लक्ष्मी माता जो घरु आहे उन सां गॾु हटरियूं कीअं ठाहिजनि, हटरियुनि जी डेकोरेशन कीअं कजे, इहे सभु वीडियोज़ मां विझी चुकी आहियां, त ज़रूरु चेक कजो। अगर तव्हांखे मुंहिंजी वीडियो पसंदि आई हुजे त उनखे लाइक कजो, शेयर कजो और सब्सक्राइब कजो। इंस्टाग्राम और फेसबुक ते मूंखे ज़रूरु फॉलो कजो और मुंहिंजी नई अचण वारी वीडियोज़ खे ॾिसण लाइ बेल आइकॉन ज़रूरु क्लिक कजो। जय झूलेलाल।